राम राम बेबे, सब छोटी बड्डी भाणां नै, काकी ताइयां नै, बहू बेटियां नै, धी जमाइयां नै, म्हारा यूट्यूब पर देखणियां नै, सब नै हाथ जोड़ के राम राम। एक ज्ञान की और बात बताऊंगी भाई, सुणियो, और बहुत ज्ञान की बात सै जीजी। एक बार स्वर्ग में करम, भाग्य और बुद्धि तीन्यू इकट्ठा हो रहा जीजी। और तीनुआं की आपसरी में बहस होण लागी। करम न्यू कह मैं बड्डा, और भाग्य न्यू कह मैं बड्डा, और बुद्धि न्यू कह मैं बड्डी। तो उनकी आपसरी में बहस होण लागी। बहस इतनी बढ़ गई कि उनकी आपसरी में खूब लड़ाई माच गई। इतना में जीजी वो आ गयो, के कह्या करें, इंद्रदेव आ गयो। इंद्रदेव बूझण लाग्यो, भाई थारी क्यों बहस हो रही सै, क्यों लड़ाई माच रही सै? तो वह न्यू बोल्या कि महाराज, म्हारी न्यू लड़ाई माच रही सै, करम तो न्यू कह सै मैं बड्डो, और भाग्य न्यू कह सै मैं, और बुद्धि न्यू कह सै मैं। तो बोल्यो, भाई म्हारो फैसलो करो। बोल्यो, भाई थारो फैसलो मैं करूंगो। तम न्यू करो, अक पृथ्वी पर जाओ, तीन्यू का तीन्यू। पृथ्वी पर जाओगा तो एक तमने पृथ्वी पर मिलेगो लकड़हारो, लाकड़ी काटतो। और एक एक हफ्ते तम आत्मा बन के उसके में जाइयो, उसमें न्यू बेरो पाट जागो भाई कुण सो बड्डो सै। तो जीजी पहली करम न्यू बोल्यो, पहली मैं जाऊंगो। जीजी वो लकड़हारो लाकड़ी काटण लाग रह्यो थो, तो वो करम था ना, वो उसके भीतर आत्मा में चल्यो गयो। चल्यो गयो तो जीजी वो लकड़हारा की मतलब हौसलो और बढ़ गयो। आपे दिमाग में इतनो चानणो हो गयो कि वो लाकड़ी काट्या करतो ना, उस तै घणी लाकड़ी काट ली उस दिन। पर लेकिन ठा के उतनी ही चाल्यो। क्यों घणी काट तो लई, वा चाली तो कोनी, चाल्यो तो उतनो ही, गट्ठड़ रोज ले जाया करतो। वह जीजी आधी काटोड़ी तो गेर गयो और चाली उतनी ले गयो बाजार में बेच के, जितना पैसा मिल्या करता उतना ही मिल्या उसने। उसने जीजी एक हफ्तो हो गयो और वो लाकड़ी काटे घणी, बाकी तो रह जा जंगल में, जितनी चाल्या करती उतनी ही ली जा। हैं, तो जीजी उनको करम को एक हफ्तो पूरो हो गयो। वो लकड़हार जीजी अपना स्वर्ग लोक में चल्यो गयो, जाके उदास बैठ गयो। जीजी आयो भाग्य को नंबर, भाग्य जाके जीजी उसके आत्मा में समा गयो। भाग्य समा गयो तो जीजी भाग्य ने के कर्यो, अक जब वो लकड़ी काटे थो, उसके वो लकड़ी काट के और दूसरे एक पेड़ के नीचे बैठ गयो। वो पेड़ के नीचे इतनो सोनो और चांदी और पैसा उसने पा गया, तो वो बहुत खुश होयो। बहुत खुश होयो तो सारा धन ने लेके वो घर ने आ गयो। घर ने आके न जीजी वो तो न्यू सोची, तू क्यों लकड़ी काटेगो इब? उन तो कमाणो ए छोड़ दियो। इतनो आलकसी हो गयो कि अपने सारा दिन सोवे ठाट ते, वो पैसा बरते। कोई दिन में जीजी वो पैसा भी खत्म हो गया। उनको भाग्य को टेम खत्म हो गया और वो चल्यो गयो स्वर्ग लोक में। और उनका सारा पैसा खर्च हो गया। तो न्यू सोचे, अक तन्ने तो भाई फेर वही लाकड़ी काटनी पड़ेगी। इब घर में किम ना रह्यो खाण पीण ने, तो इब के करेगो? जीजी उसने सुत्या सुत्या ने सोची, वो लेके लाकड़ी जीजी वा कुहाड़ी और चाल पड़्यो जंगल में। नंबर आ गयो बुद्धि को। जीजी बुद्धि उसके में समाई तो उसने के कर्यो, खूब घणी लाकड़ी काटी। और लाकड़ी काट के लंबी लंबी लाकड़ियां को तो उसने रेड़ो बना लियो। और लाकड़ी काटी ने उसका छोटा छोटा गुटका कर कर और जीजी गांठड़ी बांधे और वो रेड़ा में लाद के और बाजार में बेचण चाल पड़्यो। तो उस दिन जीजी उसने घणा पैसा मिल गया, दूना पैसा मिल गया। दूसरे दिन लकड़हारा ने के करी, एक कुहाड़ी और ले ली, दो कुहाड़ी लेके चाल पड़्यो। और जीजी जाके अपना लकड़ी काटे, और तो एक लकड़ी वा कुहाड़ी की धार कम होगी तो दूसरी तो काटण लाग्यो। उसने इतनो कारोबार संभाल लियो, और रोज वो रेड़ू में ले जा दे, बुद्धि तो काम लियो ना उसने, लंबी लकड़ियां रेड़ू बना लियो, सिर पर चाले नहीं इतनी। और वो तो छोटा छोटा गुटका कर कर गांठड़ी बांध रेड़ू में धर के जीजी बाजार में बेचण लाग्यो। बेचण लाग्यो तो जीजी उसका तो खूब तो पैसा हो गया, घर बना लियो और खूब उसको काम चाल गयो। चाल गयो तो जीजी उसको टेम पूरो हो गयो बुद्धि को, वो फिर स्वर्ग लोक में चल्यो गयो। चल्यो गयो तो वो इंद्रदेव बूझण लाग्यो, बोल्यो, भाई, क्यूकर के कर्यो? तो न्यू बोल्यो, महाराज, उनने सारी बात बता दी गैल की। अक भाई, मन ने न्यू कर्यो, जब उसने लकड़हारा न्यू कर्यो और भाग्य ने न्यू कर्यो और बुद्धि ने न्यू कर्यो। तो उस लकड़हारा ने अपणा बुद्धि तै काम लेके और उसने सारो कारोबार संभाल लियो। इंद्र महाराज न्यू बोल्यो, भाई, सब तै बड़ी बुद्धि। बड़ी सै बुद्धि। और बुद्धि सै न, तो बुद्धि के साथ कर्म भी और भाग्य भी। तीन्यों होणा चाहिए। हाँ। तो भाई, वाहे बात सै, बुद्धि तै काम लेगा तो कर्म भी साथ देगा और भाग्य भी साथ देगा। बुद्धि तै भाग बण्या, हाँ, बुद्धि तै कर्म बण्या। बुद्धि तै कर्म बणे सै। अगर बुद्धि ना होगी तो भाग और कर्म के करेंगा? हाँ। तो भाई, इस कहाणी को तो यो ए निचोड़ सै, अक जो भी काम करे इंसान, बुद्धि तै काम करे। करे तो, पर जिस धोरै बुद्धि होगी वो ही तो करेगा। कई होते होते भी ना बेरा होता। ना होता, हाँ।